अब बेरा हे प्रदेश भर के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखो दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। मरवाही उपचुनाव के नजदीक आत बाढ़े लगे हे राजनीतिक बयानबाजी के दौर। अमित जोगी कहिस, सरकारी तंत्र काम नइ आइस त अब विरोधी मन लेवत हे तंत्र मंत्र के सहारा। प्रदेश के अनियमित कर्मचारी मन अब लिही सत्याग्रह के सहारा। गांधी जयंती के दिन नियमितीकरण के मांग ल लेके वर्चुअल रैली करे बर बनाए गए हे योजना। मरवाही उपचुनाव के पहिली होए सर्वदलीय बैठक म अमित जोगी पेंड्रा कलेक्टर के कार्यशैली ऊपर उठाए हे सवाल। कलेक्टर ला कांग्रेस अध्यक्ष के रूप म काम करे के लगाए हे आरोप। मरवाही चुनाव ला सीआरपीएफ के निगरानी म संपन्न कराए बर रखे हे मांग। देश के संगे संग प्रदेश भर म बंद परे रेलवे यातायात धीरे धीरे होवत हे बहाल। रेलवे द्वारा दुर्ग भोपाल ट्रेन ल चलाए के लेहे गइस फैसला। मरवाही उपचुनाव के घोषणा के बाद क्षेत्र म प्रशासन हो गे हे सक्रिय, करे जात हे गहन जांच। सीमावर्ती क्षेत्र ले 3 लाख रुपया करे गइस जब्त। महासमुंद के नर्रा म पुलिस गाड़ी ऊपर ग्रामीण मन द्वारा करे गए हे पथराव। पुलिस ऊपर जोरदार पथराव के बाद क्षेत्र म बगरिस तनाव। बीजापुर म फेर नक्सली मन दिए हे अपन कायराना हरकत ला अंजाम। मुखबिरी के शक म दू ग्रामीण मन के करिस हत्या। रविशंकर विश्वविद्यालय ले संबद्धता प्राप्त कॉलेज मन म अब 15 अक्टूबर तक होही प्रवेश। विश्वविद्यालय ले जारी करे गइस आदेश। बिलासपुर के बेलगहना क्षेत्र म 13 बछर के मूकबधिर नोनी ले मुंहबोला भाई दुष्कर्म के वारदात ला दिए हे अंजाम। नोनी के गर्भवती होए के बाद मामला के होइस खुलासा। बीजापुर म माओवादी मन पुलिस मुखबिरी के शक म एक बार फेर दू ग्रामीण के कर दिहिन हत्या। मृतक धनीराम कोरसा बरदेला अउ गोपाल कुड़ियम गोंगल गांव के रहवासी ए। माओवादी मन परिजन मन के आगू निर्दयता पूर्वक करिन हत्या। बिलासपुर जिला के सीपत क्षेत्र म एनएसयूआई कार्यकर्ता मन प्राथमिक स्कूल के लइका मन ला शिक्षा ले जोड़े बर शुरू करिस अभियान। लइका मन ला पढ़ा के देवत हे शिक्षा। कोरोना अपन पैर तेजी ले पसारत हवय। एमा बचाव व सुरक्षा ला ध्यान म रखत कोरोना वायरस ले हर कोई जंग लड़त हे। ग्राम पंचायत पहरिया म लोगन मन बड़े जिम्मेदारी के बीड़ा उठाए हे। अउ त अउ कतको ग्राम पंचायत मन अपन गांव के सुरक्षा व बचाव ला ध्यान म रखत लॉकडाउन करे के निर्णय लेहे हे। गांव म जम्मो के सहमति ले कोरोना वायरस ले जीते खातिर 28 सितंबर से 1 अक्टूबर तक ग्राम पंचायत म लॉकडाउन करे के फैसला लेहे गइस। लॉकडाउन के उल्लंघन करिया लोगन मन ऊपर 5000 रुपया के दंडात्मक जुर्माना भी रखे गइस। 28 तारीख को 1 बजे से लेकर के 1 तारीख तक पूर्ण लॉकडाउन रहेगा। संपूर्ण व्यापारियों की सहमत एवं ग्रामवासियों की सहमति से ये लॉकडाउन किया गया है, क्योंकि यहाँ बाहरी लोगों का बहुत ज़्यादा भीड़ हो रहा था। इसको देखते हुए कोविड-19 की जो प्रचार प्रसार है अधिक हो रहा है, इस कारण से यहाँ रोकथाम के लिए ये लॉकडाउन किया गया है। सितंबर महीना के आखिरी दिन प्रदेश भर म कोरोना के मिलिस 2947 नवा मामला, 16 लोगन के होइस मौत। प्रदेश म सक्रिय केस के संख्या होइस 30,927। रायपुर, बिलासपुर, धमतरी, कोरबा के बाद अब सूरजपुर अउ कवर्धा घलो हो जाही अनलॉक। प्रशासन द्वारा अनलॉक करे के लेहे गए निर्णय, संझा 7 बजे तक खुल सकही व्यावसायिक प्रतिष्ठान। मौका आगे हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला पहेली म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। अभी लेवत हन एक ठन छोटकन ब्रेक, फेर आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।